नमस्कार। नीतीश कुमार के विधान परिषद से इस्तीफा देवे के बाद से जदयू में तमाम वरिष्ठ नेता, मंत्री, कार्यकर्ता भी कुछ कुछ एक तरह से रो रहलथिन है, अपनी संवेदना प्रकट कर रहलथिन है रो करके। अब नीतीश कुमार मुख्यमंत्री पद से भी कभी इस्तीफा दे सका हथिन, ये भी तो अब जब विधान परिषद से इस्तीफा दे देलथिन है तो एकर मतलब होले कि अब कभी भी जो है वो मुख्यमंत्री पद से इस्तीफा दे सका हथिन, क्योंकि राज्यसभा चल जैथिन, राज्यसभा के सदस्यता ले लेथिन तो फिर वैधानिक अड़चन और ये जिम्मेदारी हो जाए कि दूसरा के कोई मुख्यमंत्री बनावल जाओ। हालांकि अभी मुख्यमंत्री ये भी कहल जाए कानून में कि अभी 6 महीना तक रह सका हथिन, 6 महीना के अंदर उनका जो है पद छोड़े पड़ते। लेकिन अब घटक दल के बात है, नीतीश कुमार के अपन पार्टी के तो बात है न। घटक दल में 4-5 गो पार्टी के नेता हथिन, भाजपा है, चिराग पासवान हथिन, जीतन राम, उपेंद्र कुशवाहा हथिन, तो ये सब मिल करके तय होते कि दरअसल कौन अगला मुख्यमंत्री होतन। लेकिन नीतीश कुमार जाए के पहले अभी कहल जा रहा है कि नीतीश कुमार इतना आसानी से पद न छोड़ देथिन। नीतीश कुमार के जे पहले पलटी मार के जे भूमिका रहले है और जे नीतीश कुमार के जे पार्टी में या घटक दलों में या गठबंधन में जे वो वर्चस्ववादी जे प्रकृति प्रवृत्ति रहले है तो ओकरा देख के लग न रहले है। लेकिन यही में जे कल जे इस्तीफा देलथिन, भेजलथिन अपना इस्तीफा स्पीकर के, अशोक चौधरी ग्रामीण कार्य मंत्री काफ़ी में रोलथिन, काफ़ी संवेदना प्रकट केलथिन। ई साफ पता चल रहा है। नीरज कुमार हथिन, उ कह रहलथिन है कि नीतीश कुमार ना कभी पैदा हुआ ना कभी भविष्य में होगा। ये सब चर्चा के विषय, ये सब विमर्श विचार के बात है। नीतीश कुमार दरअसल 20 साल में का कलथिन, 15 साल में लालू यादव के शासन से बेहतर माने जे नरसंहार, मारपीट, हिंसा, ये सब काफ़ी कुछ जे तो नीतीश कुमार आके कानून व्यवस्था आगे। नीरज कुमार भी कह रहलथिन है कि विधि सबसे बड़ी चिंता जो है विधि व्यवस्था के रहते कि ओकरा में का कानून काम करा है, का कानून व्यवस्था देखा है। काहे नीतीश कुमार की पहचान हो गया कि विधि व्यवस्था बहुत ठीक रखते। नहीं तो बात सही है कि 20 साल और 15 साल के लालू प्रसाद के शासनकाल में जिस तरह से चीज़ें घटित होले, बिहार के जनता प्रभावित होलथिन, तो ये तो परिवर्तन तो अबे के लिए, एकरा में तो कोई दो राय न है। एकरा में तो विकास के साथ साथ विधि व्यवस्था भी देखे पड़ती कि नीतीश कुमार के जाए के बाद कौन मुख्यमंत्री होबा हथिन और कौन जो है किस रूप में काम कर रहा हथिन। नीतीश कुमार एकदम तत्पर मुख्यमंत्री के तौर पर हलथिन, जहाँ कहीं घटना होलो, जहाँ कहीं लड़ाई झगड़ा होलो, वहाँ तुरंत जो है कानून व्यवस्था अपना काम करे लगा हले। अब ओकर बाद जे नीतीश कुमार जे विकास कार्य केलथिन है तो ओकरा भी कहाँ तक गति पकड़ा है, कहाँ तक धीमा होवा है। महिलाओं के लिए, बच्चियों के लिए, बेटियों के लिए जो पढ़ाई लिखाई, आर्थिक सहयोग, ये सब कुछ देखे पड़ते। तो एकरा लगी अशोक चौधरी होलथिन या और भी दूसरे तीसरे भी नेता होलथिन, उनकर आँख में भी आंसू देखल गेलै। तो एगो उनकर आदत पड़ गेलै हल। 20 साल कोई छोटा समय तो न होबा है। नीतीश कुमार एक बिहार की जनता के मुख पर मुँह में एगो जो एगो नाम आ गेलै हल लालू प्रसाद यादव के बाद से। 35 साल के शासन, 35-36 साल के शासन काल हो गए, मने 2-3 पीढ़ी कहू कि कोई अभी 30-40 साल के होवे वाला होथिन, कोई 15-20 साल के होथिन, जो अभी कोई 5-10 साल के होथिन, तो 2-3 पीढ़ी के बात हो जाए। 10-12 साल में एगो युग के बदले के बात कहल जाए, मतलब जे कैलेंडर के हिसाब से, समय के हिसाब से, तो 2-3 गो पीढ़ी जे है अइले गेलै एकरा में शामिल होले है पिछले 35 साल में लालू प्रसाद यादव और नीतीश कुमार के शासनकाल में। अब नीतीश कुमार की भरपाई कैसे होती, एकरा पर बातचीत हो सका है। विकल्प के तौर पर कौन होती, ई भी देखल जा सका है। अब ओकरा में जे है विकास कार्य जितना जो होले हैं नीतीश कुमार, गांव घाट, रास्ता, बिजली, पानी, बत्ती, घर, मकान, शौचालय, स्कूल, ये सब जितना काम केलथिन, तो उ अब कितना गति पकड़ा है या और में धीमी गति होबा है। अगला सरकार के एजेंडा का होवा है, भाजपा के एजेंडा में कौन चीज़ रहा है। नीतीश कुमार दलित, पिछड़ा, वंचित, शोषित, महादलित सबके लेकर के, सवर्ण, अल्पसंख्यक सबके लेकर के एक तरह से सामाजिक समीकरण, सोशल इंजीनियरिंग जरा कहल जाए, इंजीनियर खुद हलथिन तऽ ओकरामे सोशल लगा देलथिन, तऽ मिला जुला करके 20 साल जे मने अच्छाई के प्रतीक में। अब बुराई करे लगी तो बहुत इधर उधर एलथिन, राजद के साथ कभी, भाजपा के साथ कभी, एकरा साथ कभी, ओकरा साथ। एकरा में जो है मुख्यमंत्री भी जीतन राम मांझी के बनेलथिन, महादलित समाज के आदमी के बनेलथिन मुख्यमंत्री, ये भी एक उपलब्धि है। तो वो मूल्यांकन के तो खैर अलग मामला है, लेकिन नीतीश कुमार के जायला से अशोक चौधरी के आँख में आंसू आ गई और भी निश्चित तौर पर मायूस हथिन, गम गम में हथिन। अब देखा कि अगला मुख्यमंत्री कौन होथुन, ओकर बाद का विधि व्यवस्था और का बिहार के विकास होबो। नमस्कार।